Sonotek Cassettes. के होया है? चौधरी साहब, बेटा होया है। बेटा होया है? हाँ। अच्छा, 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 अच्छा। पर चौधरण ना रही। ले जा इसे यहाँ से। मैं इसकी शक्ल भी नहीं देखना चाहता। यो सुसरा होते ही अपनी माँ को खा गया। मुझे ऐसी औलाद की जरूरत ना है मुझे। के कर रहा है रे? दूध पिला रहा हूँ। दूध पिला रहा हूँ। स्कूल को देर ना हो रही, चल स्कूल। दूध पिला रहा हूँ, यूं ना मरने का सुसरा। ले भाई, 50 की चाल। ये ले भाई रगड़ू, मेरे तीन इक्के। मैं फेर क्या बाजी जीत गया भाई रगड़ू। तकदीर तेरा साथ दे रही है, जो तू बाजी जीते जा रहा है, जीते जा रहा है। तकदीर नाम की कोई भी चीज ना होती दुनिया में। इंसान अपने हाथों से अपनी तकदीर खुद लिखता है। बच्चों गैल ताश खेल के खुद को घणा बड़ा खिलाड़ी समझ रहा है तू? अच्छा, तो यू बात है, तो तू खेल ले ना मेरे गैल। अभी पता लग जावेगा कौन खिलाड़ी है और कौन अनाड़ी। बाळक है तू, अभी शिवम के आगे दूध पीता बाळक है तू। ज्यादा घूरेगा तो तेरी ये आंखें कमजोर हो जाएंगी। चल, पत्ते बांट। शिवम बची हुई दारू और पुराने पत्तों का कदी इस्तेमाल नहीं करता। यू ले गड्डी और पत्ते बांट। 100 रुपए की चाल मेरी। इसते ज्यादा की तेरी औकात ना के? मेरी तरफ से। यो ले। यू ले। यू ले के याद करेगा तू भी। देख मेरे पत्ते, गुलाम बेगम बादशाह, मैं जीत गया। इतनी तावड़ मत करे, पहले मेरे पत्ते भी देख ले। इक्का, इक्का, इक्का। शिवम ने जिंदगी में कभी हारना नहीं सीखा, और ये तू मत भूलना। ओए रुक! बलवंत के पैसे बलवंत के अड्डे से आज तक कोई ले जा ना सका। तन्ने ठीक कहा कि तेरे पैसे आज तक कोई ले जा ना सका, लेकिन बच्चे, तू यू नहीं जानता कि शिवम के पैसे शिवम को ले जाने से कोई नहीं रोक सका। कालू, रघु, लल्लन, मारो साले को। हरामजादो, बलवंत का सारा नाम मिट्टी में मिला दिया तुमने। मारो साले को, पकड़ो, जाना नहीं चाहिए। आज तू ना बचने का हरामजादे, ना बचेगा तू। रे के कर रहा? परे को हो जा। रे सुसरे, यहीं गोद के खत्म कर दूंगा। अबे उस्ताद आ लिए, उस्ताद। कहाँ लिए उस्ताद? अबे वो देख। उस्ताद राम राम। अरे उस्ताद जी, उस्ताद जी राम राम। वालेकुम सलाम। उस्ताद जी, कहाँ तै आ रहे हो? अरे उस्ताद जी तो कुछ बोरिया बिस्तरा में ले रहे दिखे, सफेद सफेद। अंग्रेजी उस्ताद जी, अंग्रेजी, अंग्रेजी, मैंने भी दस्सी। रे, ले भाई, ले भाई, हो लिया ना। अबे बच्चे, यो रे। तुझे दिखता ना, साइकिल की रेल बना रखी है। दिखे तो खूब है, पर तू के कर रहा है मेरे साइकिल के आगे? लो कर लो बात, हैं? अरे एक तो म्हारे उस्ताद के टक्कर मार दी तन्ने, ऊपर ते धौंस दिखाण लग री। रहण दे। अरे उस्ताद जी, इसके मुंह मत ना लगो, खामखा बवाल बन जाएगा। जो इन्ने चाचा को जाके कह दी तो? रे कह देगी तो कह देण दे, पर इसे छोड़ूं नहीं आज बिल्कुल भी मैं। के बोला? तेरी इतनी हिम्मत, तू मुझे मारेगा? मार के दिखाइयो। अरे तू ऐसे ना मानने की, ले तुझे आज बता ही दूं। अरे उस्ताद, अरे उस्ताद, छोड़ो भी। अरे छोरी है छोरी, बेमतलब की राड़ हो जाएगी। अरे उस्ताद जी, बस, बस। हिटलर, तू इसे दे। ओ, लालू, मेरा मतलब है, अरे उस्ताद, शालू, छोड़ दे भी। तू घर जा, तू जा, तू जा। अरे इसे देख ही ले, जा, ले, जा छोड़। तू जा। अरे उस्ताद जी, क्यों इस बावली के मुंह लग रहे हो तुम? मैं तो चली जाऊंगी, पर इससे कह दियो मेरे साथ में पंगा ना लेवे। अरे तुम मुझे छोड़ दो, इसे देख ही लेने दो। बस, बस। अरे उस्ताद जी, बस, बस। है, अरे रहने दो, क्यों उसके मुंह लग रहे हो तुम? बस, अरे उस्ताद जी, रहने दो। उस्ताद जी, समझे करें। अरे तुम मान जाओ मुझे। अरे उस्ताद, छोड़ दो, पर एक छोरी है। बस, बस। अरे उस्ताद जी, छोड़ो भी, हैं? तम भी कैसी कैसी के मुंह लग रहे? अरे भाई हिटलर, तू बता रहा था यार, गांव में बड़े जोर की नाचने वाली आ रही। अरे उस्ताद जी, नाचने वाली घणी सोणी, घणी सोणी, घणी सोणी है। उस्ताद जी तो बहुत सारे पैसे जीत के लाए। देसी नहीं, आज अंग्रेजी चलेगी। चलो तो चलो उस्ताद जी, आज तो दारू भी और शराब भी। चलो। चलो भाई, फेर चलो। चल भाई। तेरी चढ़ती जवानी है, तेरी चाल मस्तानी है। तेरी चढ़ती जवानी है, तेरी चाल मस्तानी है। तेरी चढ़ती जवानी है, तेरी चाल मस्तानी है। तेरी हर एक अदा ने मुझे मारा, मुझे अपना बना ले मेरे यारा, मुझे अपना बना ले मेरे यारा। हट दूर परे ने जा, मैं कहती हूँ डर जा। हट दूर परे ने जा, मैं कहती हूँ डर जा, वरना नशा उतार दूंगी सारा, फिर ना आवेगा तू दोबारा, फिर ना आवेगा तू दोबारा। हाँ, नैन तेरे घणे नशीले, जोबन तेरा है भरपूर। देख के तेरी मस्त जवानी, छाया मुझ पे है सुरूर। हाँ, नैन तेरे घणे नशीले, जोबन तेरा है भरपूर। देख के तेरी मस्त जवानी, छाया मुझ पे है सुरूर। हो दे दे बाहों का अपनी सहारा, मुझे अपना बना ले मेरे यारा, मुझे अपना बना ले मेरे यारा। शम्मा पे ही मिटे परवाना, ये परवाने की तकदीर। मैं तेरा रांझा बन जाऊं और तू बन जा मेरी हीर। ओ शम्मा पे ही मिटे परवाना, ये परवाने की तकदीर। मैं तेरा रांझा बन जाऊं और तू बन जा मेरी हीर। मन्ने दिल से है तुमको पुकारा, मुझे अपना बना ले मेरे यारा, मुझे अपना बना ले मेरे यारा। तेरी चढ़ती जवानी है, तेरी चाल मस्तानी है। तेरी चढ़ती जवानी है, तेरी चाल मस्तानी है। तेरी चढ़ती जवानी है, तेरी चाल मस्तानी है। तेरी हर एक अदा ने मुझे मारा, मुझे अपना बना ले मेरे यारा, मुझे अपना बना ले मेरे यारा। हट दूर परे ने जा, मैं कहती हूँ डर जा। हट दूर परे ने जा, मैं कहती हूँ डर जा। हट दूर परे ने जा, मैं कहती हूँ डर जा, वरना नशा उतार दूंगी सारा, फिर ना आवेगा तू दोबारा, फिर ना आवेगा तू दोबारा। मुझे अपना बना ले मेरे यारा, मुझे अपना बना ले मेरे यारा। फिर ना आवेगा तू दोबारा, फिर ना आवेगा तू दोबारा। अरे आराम ते। तेरी चढ़ती जवानी है, तेरी चाल मस्तानी है, तेरी चढ़ती जवानी है, तेरी चाल मस्तानी है। उस्ताद जी, आज तो मजा आ गया छम्मक छल्लो के डांस को देख के। कमर को। अरे भाई हिटलर, दिखे गाणा खत्म अर पीसा हजम। इब ऐसा करो, घर को चलो। चलो। घर? किसका घर? कौन सा घर? मेरा कोई घर नहीं है। मैं चंडाल हूँ, चंडाल। मैं अनाथ हूँ, मैं मनहूस हूँ। इसे चढ़ गई है। अरे भाई हिटलर। हाँ भाई। इब उस्ताद को कुकर घर ले जांगे? अरे खागड़ो, उस्ताद की डंडा डोली करके ले चलो। हाँ, तू ठीक कह भाई। अरे, तू भी गिर पड़ा के? तू। खड़ा हो। चल रे भाई, ठा ले। चल रे, पकड़ ले, ठा टांग। अरे साथी हाथ बढ़ाना, साथी टांग उठाना। अरे हिटलर, अरे मर गए। अरे क्यों मर गए? अरे मर गए मेरे सुसरो, देखो सूरज भैया आ रे। अरे छुप जाओ, अगर उसने हमें इसके साथ देख लिया तो खड़ी ताल का जूत बजेगा। भागो, भागो। शिवम, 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 तू यहाँ पड़ा है और वो भी दारू पी के? चल, घर को चल। कौन है बे? मैं हूँ तेरा भाई सूरज। शिवम भाई, म्हारे घर में किस चीज की कमी है भाई, जो तू ये उल्टे सीधे काम करता फिरे है भाई? कमी, कमी है भाई, माँ की कमी। अगर आज मेरी माँ जिंदा होती तो आज मेरी हालत ना होती। मैं तेरी पीड़ा समझता हूँ भाई। चल, अब घर को चल, चल भाई। शिवम, तू ये बुरी आदत छोड़ क्यों नहीं देता रे? तेरी इन्हीं बुरी आदतों की वजह से घर में कलेश रहवे। छूट जावेगी, मेरी मौत के बाद सब छूट जावेगी। चल भाई। भाई, तू घर जा, मैं थोड़ी देर में आ जाऊंगा। ना, तू मेरी गैल ही चल। जब मन्ने कह दिया, मैं थोड़ी देर में आ जाऊंगा। ठीक है, मैं जा रहा हूँ, पर तू जल्दी घर आ जाइए। हाय राम, इस मनहूस कलमुहे की नींद पूरी ना हुई इब लोग। सारे गांव के लोग अपने अपने काम पर चले गए, पर ये महाराज चैन से सो रहा है। काम का ना काज का, दुश्मन अनाज का। अरे बहू, क्या होया? आप ही देख लो पिताजी, भैंस वहाँ प्यासी खड़ी और यो नवाब यहाँ आराम से सो रहा है। अब मैं अकेली के के करूँ? मैं ना प्याता। क्यों रे नासखेत? रे मका खड़ा हो जा, म्हारे सुसरे कमीण, मनहूस खड़ा हो जा। सारा दिन गलियां में आवारागर्दी करता फिरे है, नू ना कुछ घर का काम कर लूं। अबे प्या रहा हूँ। अरे ओ लाट साहब, तुझे दिखाई ना देता? पहले मैं आई थी, मैं अपनी बाल्टी भरूंगी। तू पहला आई तो मैं क्या करूं? एक तरफ हट, पहला मुझे पानी भरने दे। ए, मेरा नाम शालू है और मुझे दादागिरी कतई पसंद नहीं। दादागिरी तू दिखा रही है, मैं दिखा रहा हूँ? एक तो म्हारे नल पे पानी भरण आई, ऊपर से हमें अकड़ दिखा रही है। एक तरफ हट, मैं लड़कियों का मुंह ना लगता हूँ। अगर होता ना कोई और, तो भी दिखा देता। के दिखा देता तू मुझे? अपनी दादागिरी। दिखे, मुझे स्कूल जाण को देर होण लग रही है, मुझे पानी भर लेण दे। पानी भरने को ना मना कर रहा मैं, तू सांझ तक पानी भरती रहिए, पहले मैं पानी भर लूं। अरे ओ, ये के बात है लाली, कैसी राड़ सी हो रही है तुम दोनों के बीच में? देख लो चाचा, मुझे यू पानी ना भरन दे रहा और ऊपर से अकड़ दिखा रहा। क्यों रे कमीण, तुझे लड़ाई झगड़े के सिवा कोई काम है कि नहीं है? तू हमने समाज में चैन से रहने देगा कि नहीं रहने देगा? काम करो तो परेशानी, ना करो तो परेशानी। चुप कर कमीण, एक तो काम धंधा करता नहीं है, ऊपर से जबान लड़ा रहा मेरी गैल। तू बेटी पानी भर, मैं देखूं कौन सी तोप चलावेगा तेरे ऊपर यो। काम का ना काज का, दुश्मन अनाज का। ले जा तो तू पाणी भर के। अच्छा मम्मी, अब मैं स्कूल चलती हूँ। ले बेटे, दूध तो पी जा। नहीं मम्मी, मैंने नाश्ता कर लिया है। कविता। Yes sir. Mamta. Yes sir. Rinku. Yes sir. Shankar. Yes sir. Ruby. Yes sir. नमस्ते सर। नमस्ते। बहुत लेट आई हो। वो क्या है कि चलो ठीक है, ठीक है, बैठो। घर से जरा तावली आया करो, बैठो। शालू। Yes sir. Mohan, Mohan, अरे ओ बहरे, हाजिरी क्यों ना बोलता? अरे ओ मास्टर जी, हमने आपसे कितनी बार कहा है कि मोहन के नाम पर हम नहीं बोलेंगे, मतलब नहीं बोलेंगे। हाँ? मगर क्यों? अरे मास्टर जी, हमने अपना नाम रख लिया है गुड्डू बिहारी, और जब तक आप हमें गुड्डू बिहारी कहकर नहीं पुकारेंगे सर, हम कैसे बोलेंगे सर? तू ना पढ़ने पढ़ाने का, 2 साल से फेल हो रहा है बेटे, इस साल भी फेल ही होगा। हाजिरी दे या मत दे, कोई फर्क नहीं पड़ता। चल, ठीक से बैठ जा। Sit down, sit down. सभी बच्चे बैठ जाइए। आप लोगों के लिए एक सूचना है, 10 तारीख से आप लोगों के एग्जाम है और कोई भी बच्चा छुट्टी नहीं करेगा, सभी ध्यान से अपनी पढ़ाई करेंगे। और कुछ बच्चों की शिकायत है, मैं ज़रा आपसे कुछ बात कर लूँ, आप मेरे साथ मेरे ऑफिस में आइए। Yes sir. अरे चंदू, अरे लड़की तो बड़ा सुंदर लग रही है रे। एक बात बता, वो आपकी कशिश वाली कौन लड़की है रे? उस्ताद, यू तो मल्लिका सहरावत है। अरे बाप रे! अरे, ये तो आइटम लगती है रे। उस्ताद, यू तो मुआल की मक्खी है, डंक मारे डंक। यू माल की मक्खी ना, यू तो बंगाली रसगुल्ला है, रसगुल्ला। अरे ओ गुड्डू बिहारी, अगर मेरी गैल घणी बदतमीजी की ना, तो चप्पल मार मार के तेरी शकल का भूगोल बदल दूंगी। अरे ओ, ये है हमरे स्कूल की नई मास्टरनी। तू हमें तमीज सिखाएगी? तू हमें तमीज सिखाएगी? हाँ? तुमने हमें थप्पड़ मारा, तुमने गुड्डू बिहारी को थप्पड़ मारा। अरे हम तुम्हारा वो हाल करेंगे कि तुम याद रखोगी, समझे? हे भगवान, किसी का छप्पर फाड़ के 56 करोड़ की चौथाई दिलवा दे, तुझ पे 1.25 रुपए का प्रसाद चढ़ा के खुद ही खा जाऊंगा। हैं? अबे, 56 करोड़ की चौथाई के नाम पे तो पट्ठे, तू ऐसे राजी होवे जैसे पिल्ला चाय पी के राजी हो जा। चल, भांग सूत ले, 56 करोड़ की चौथाई। अरे ओ, अपनी गिड़बिड़ बंद करो और मुझे एक बीड़ी पिलाओ। भाई, हम पे तो एक ही बीड़ी थी, उसे ही थोड़ी थोड़ी करके 4 दिन से पी रहे थे, अब वा भी ना बची। अरे भाई, आजकल हम तो फाटे खां होए पड़े, फाटे खां। या से बढ़िया तो भीख मांग लो। अरे वो देखो, एक पढ़ाकू लड़का आ रहा है, जाओ उसके पैर छीन लो। जी उस्ताद जी। तम चिंता मत करो, अभी लावें उसके पैसे छीन के। आज तो फंस गया मुर्गा। अभी क्या बात है भैया, क्या बात है? बेटे, तावला करके पीसे लिकाड़ दे, नहीं तो तेरी नाक पे गुट मार के तेरा पेट फोड़ दूंगा। हाँ। रे सुन ले मेरी बात, रे पैसे काढ़ दे चुपचुपानी, नहीं तो काढ़ देंगे तेरा दम। है नहीं तो कहाँ से दूं, बताओ? रे मैं न्यू कहूँ काढ़ दे पैसे। है नहीं तो कहाँ से दूं, बताओ? पैसे नहीं है तेरे धोरे? रे हिटलर, लगा दे हंटर इसके पिछोंडे पे। भैया, पैसे तो है नहीं, पैसे तो पैसे नहीं है तेरे धोरे? अरे यो हंटर नहीं देखा तन्ने हिटलर का? है नहीं तो कहाँ से दूं, बताओ? रे पढ़ाई के मच्छर। अरे, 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 तेरा हंटर कहाँ गया? ये ठा के। ले मैं लाऊं ठा के। ठहर। अरे भाइयो, ऐसे पैसे नहीं देने का। चल इसे शिवम के धोरे ले चल, वही देगा ये पैसे। चल बे। उस्ताद जी, पैसे नहीं दे रहा है वो पढ़ाई का मच्छर, इसलिए हम आपके धोरे पकड़ ले। गोड्डी ढुआ दे सुसरे की। भैया, अरे हम चारों यार मिलके तेरी आरती तारेंगे। न्यू बुलाया। भैया, मुझे क्यों बुलाया है? अच्छा, तू यूं बता, तेरी पैंट में जेब भी है? हाँ, हाँ है। तो जेब में पैसे भी होंगे? पैसे तो हैं भैया, लेकिन किताब खरीदने के लिए। अरे ओए, पढ़ लिख के ना तू डिप्टी कमिश्नर बनेगा। चल जल्दी से पैसा लिकाड़। निकाल। अरे, पैसे लिकाड़ इसकी जेब से। खड़ा हो, रे दिखा अपनी सुथनियां। छोड़ना मत। पकड़ लो। छोड़ना मत। हट। ये रे पैसे। निकाल। तो पूरे लिल्ले लिल्ले। आज तो अरे ओ पढ़ाकू, ले अपने पोथी पत्र भी ले जा। अच्छा रे, तो एक काम करो, ले दारू भी खत्म होगी और बीड़ी भी ले आओ। ओ उस्ताद जी, उस्ताद जी, एक आध मुझे भी दे दो। अरे तुम चिंता मत करो, चिंता मत करो, नमकीन वमकीन लेने को। सालू, आज तूने उस मोहन के बच्चे को खूब खरी खोटी सुनाई, लेकिन तूने ये अच्छा नहीं किया। अच्छा नहीं किया? मैं डरती हूँ क्या उससे? मेरा बस चलता तो मैं उसका मुंह नोच लेती। सालू, मोहन बहुत बदमाश छोरा है, वो अपनी बेइज्जती का बदला लेने से बाज नहीं आने का। अगर उसने अब की बार मेरी गैल पंगा किया ना, तो उसका वो हाल करूंगी कि जिंदगी भर याद रखेगा। आए मेरे कट्टो, तन्ने पुकारा और हम चले आए। आज हम तुम्हें बताऊंगा गुड्डू बिहारी से पंगा लेने का क्या मतलब होता है, समझे? इसी हाथ से मारा था तुमने मुझे। मेरा हाथ छोड़ दे कमीने। इसी हाथ से थप्पड़ मारा था तुमने मुझे। नहीं तो मैं तेरा मुंह नोच लूंगी। ओए जानेमन, हम तुम्हारा मुंह चूमने की बात करते हैं और तुम हमारा मुंह नोचने की बात करती हो। बचाओ, बचाओ, बचाओ। बहुत फड़फड़ा रही थी। छोड़ दे कमीने, छोड़ दे मुझे। आज फंसी ना सही जगह। बचा लो मुझे। बचाओ। शिवम भैया, शिवम भैया, सालू को बचा लो, नहीं तो पता नहीं इसकी गैल के कर देगा। मैं कहती हूँ, क्या करेगा? ज्यादा से ज्यादा इज्जत तो लूट लेगा, पर यू तेरी सहेली है ना, बहुत ही घमंडी है। अगर इसे सचमुच मदद की जरूरत होती ना मेरी, तो मेरा नाम लेके आवाज ना मारती। ऐसा ना बोलो शिवम भैया, सालू को बचा लो, सालू को बचा लो शिवम भैया। तो तुम मेरी सहेली को नहीं बचाने के शिवम भैया? नहीं, बिल्कुल नहीं। मुझे बचा लो शिवम। आज तक किसी माँ ने ऐसा लाल नहीं जना जो गुड्डू बिहारी से पंगे ले सके, समझी? मुझे छोड़ दे कमीने, मुझे छोड़ दे। शिवम की माँ नै शेर जणा, शेर। गुड्डू बिहारी है हमरा नाम। हमसे जो टकराएगा ना, उसके बचने का तो कोई चांस नहीं है। अरे भाग रे बुड़बक, मुंह कोंची देख रहा है, भाग बकलोलवा कहीं का। शिवम, शिवम, तुम मेरे कारण घायल हो गए। ये तो मामूली सा घाव है सालू, ऐसे घाव खाना तो शिवम की तकदीर में लिखा हुआ है। तुम्हारे हाथ से तो खून बह रहा है, लाओ मैं रुमाल बांध देती हूँ। रहण दे, रहण दे, रुमाल बांधने की कोई जरूरत ना, ये तो आप्पू ठीक हो जाएगा। बहुत दर्द हो रहा है ना? जिस दर्द को बचपन से लेकर घूम रहा हूं ना सालू, उस दर्द के आगे तो ये दर्द कुछ भी नहीं है सालू। अच्छा, अब तू घर जा। एक छोरी दीवानी सै, पगली सी बेगानी सै। एक छोरी दीवानी सै, पगली सी बेगानी सै। प्यार हो गया रे मुझे, प्यार हो गया। ना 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 ना, ओहो ओहो, ना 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 ना, ओहो ओहो, ना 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 ना, करते करते इकरार हो गया रे मुझे, प्यार हो गया। एक छोरे दीवाने से, पगले से, बेगाने से। एक छोरे दीवाने से, पगले से, बेगाने से, प्यार हो गया रे मुझे, प्यार हो गया। ना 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 ना, ओ ना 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 ना, आ ना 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 ना, करते मन्ने दिल को लाख मनाया, हाय इसको बड़ा समझाया। मन्ने दिल को लाख मनाया, हाय इसको बड़ा समझाया। पर ये उसका ही तलबगार हो गया। ना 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 ना, हो ना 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 ना, हाँ ना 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 ना, करते करते प्यार हो गया, हाय मुझे प्यार हो गया। मेरा दिल उसने ही चुराया, हाय ऐसा जादू चलाया। मेरा दिल उसने ही चुराया, हाय ऐसा जादू चलाया। बिन उसके जीना मेरा दुश्वार हो गया। ना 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 ना, ओ ना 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 ना, आ ना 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 ना, करते करते प्यार हो गया रे, मुझे प्यार हो गया। मेरे दिल की कर गई चोरी, वो तो बांध के प्रीत की डोरी। मेरे दिल की कर गई चोरी, वो तो बांध के प्रीत की डोरी। मेरे दिल का बस वो ही हकदार हो गया। ना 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 ना, ओहो ओहो, ना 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 ना, आहा आहा, ना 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 ना, करते करते प्यार हो गया, हाय मुझे प्यार हो गया। एक छोरे दीवाने से, पगले से, बेगाने से। एक छोरे दीवाने से, पगले से, बेगाने से प्यार हो गया रे, मुझे प्यार हो गया। ना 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 ना, ओ ना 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 ना, आ ना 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 ना, करते करते इकरार हो गया रे, मुझे प्यार हो गया। एक छोरी दीवानी सै, पगली सी बेगानी सै। एक छोरी दीवानी सै, पगली सी बेगानी सै, प्यार हो गया है मुझे, प्यार हो गया। ना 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 ना, ओ ना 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 ना, ना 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 ना, करते करते इकरार हो गया है मुझे, प्यार हो गया। रे मुझे प्यार हो गया। हाय मुझे प्यार हो गया। ओ। शालू। जी पिताजी। तुम्हारी पढ़ाई कैसी चल रही है? ठीक चल रही है पिताजी। अच्छा, तुम्हारे पेपर कब हैं बेटा? अगले महीने से हैं पिताजी। अच्छा, देखो खूब मन लगा के पढ़ना, ठीक है? हाँ। ठीक है पिताजी। लो पिताजी, चाय पी लो। हाँ, ला बेटा। हाँ बहू, जरा सूरज को मेरे पास भेजियो। अभी भेजती हूँ पिताजी। अजी पिताजी तुम्हें बुला रहे हैं। क्यों? होगा कोई काम। अरे सुन तो, आज तो तू घणी सोहणी लग रही है, के बात है? तड़की तड़क अंगाई ना करो, कोई देख लेगा। कोई ना देखे। रहण दो, रहण दो, घणा प्यार ना दिखाओ, जाके पिताजी की बात सुन लो। जो हुक्म सरकार। हाँ पिताजी, के बात है? बेटा सूरज, अरे उस कमबख्त का तो पता ना, वो तो कल से अभी तक आया नहीं है। तू ऐसा कर भाई, शहर चला जा और बरसी के बीज लिया, खेत में बुआ दे, ना तो टाइम लिकड़ जागा। ठीक है पिताजी, मैं आज ही बीज बुआ दूंगा। अरे ओ नासखेत, अरे सुण ते सही, अरे कहाँ था तू रात भर? के जी में तेरे, म्हारा कति नाश करके छोड़ेगा तू? देख रहे हो पिताजी, खून। खून? पता ना कहाँ लड़कर आया है। आज तो पिट के आया है और कल किसी को पीट के भी आएगा। और देख लेना, ये एक दिन हम सबको जेल की चक्की पिसवाएगा। तू चुप कर, मैं अपने आप बूझ लूं इससे। अरे यो नू बताने का ना यू। पिताजी, तम रुको तो सही पिताजी। ना बताने का यू। कम से कम इससे बूझ तो लो, तम तो मारने को चढ़ गई इसे। अजी पूछना के है, दिखा रहा होगा किसी को अपनी दादागिरी और मिल गया होगा कोई शेर पे सवा शेर। तू चुप कर। जब मैं कहण लग रहा कुछ ना हुआ, फिर भी मुझे मारण लग रहे। इसे ना है कुछ लाज शर्म, और कुछ कह दो तो खाने को आवे है। यू बन रहा है घर का प्रधान। अरे याने मेरी नाक में दम कर रखा। अरे इस सुसरे ने मेरा नाक में दम कर रखा। पैदा होते सुसरा अपनी माँ को खा गया। इससे तो अच्छा होता अपनी माँ की गैल मर जाता सुसरा। जा टल जा मेरी आंखन के सामने, टल जा, जा टल जा, टल जा। हाँ, हाँ, जा रहा हूँ, जा रहा हूँ। टल जा, जा। मुझे ना रहना इस घर में। हाँ, जा, टल जा, जा। सुसरे, वापस ना आ जाइयो यहाँ। पिताजी, अगर तुम दोनों चुप हो जाते ना, मैं उससे अपने आप बूझ लेता। अरे जाण दे सुसरे को, आ जाएगा सुसरा सांझ तक वापस। कहाँ जाओगा वो? अरे मेरी कटड़े की मम्मी, हैं? अरे थोड़ा सा तो दूध दे दे, कम से कम मेरी चाय तो बन जाएगी। क्यों नखरे दिखा रही है? दे दे, नखरे मत करे। अरे मेरे सुसरे झोटे, ले भाई टक्कर मार दी। अरे न्यार हराम, अरे गद्दार, मेरे ही न्यार खावे और मुझे ही टक्कर मारे। तुझे अब नहीं धरूं अपने धोरे, आज ही बेच के आऊंगा तुझे कसाई के, आज ही बेच के आऊंगा। अरे भाई जनरल। हाँ भाई मुखिया। हाँ भाई हिटलर। अरे इस झोटे को लिए कहाँ जा रहा? अरे मैं कहाँ जा रहा हूँ, वही मुझे ले आ रहा, देख पीछे घूम। अरे रुक तो सही। अरे इसे बेचने जा रहा हूँ कसाई के। अरे बेचने पर क्यों? अरे मेरे सुसरे ने, इस झोटे ने आज तड़की तड़क मेरे टक्कर मार दी। टक्कर मार दी? हाँ। चल सारे को। इसे बेच के आऊंगा आज। चला रे दिखे, मुझे खींच रहा यार, तुम थोड़ी सी मदद करवाओ। सुन। चलो मेरी गैल। तम भी चलो, मेरी मदद करवाओ, इसे धकेल लो यार। अरे मेरी बात सुनो, ए। मेरे खम्बे के पैसे मिल जाएंगे। पैसे? हाँ। पीता ही रह यार, तुम और भी कुछ कर लेगा। अरे चल, दे देंगे तुझे भी 5 रुपए, चल। ठीक है। अरे पीछे से धक्का लगवा, आजा। हाँ, आजा भाई। मेरे कटड़े का बापू बिगड़ गया रे, लेके झोली में मुझको यो बड़ गया रे। अरे भाई शमीम कसाई, ओ शमीम कसाई। अरे सुन ले। अरे भाई बाहर निकलिए जरा। आ भाई जनरल आ। हाँ। बैठ। कहाँ बैठूं भाई, कुर्सी है क्या यहाँ? देखे म्हारा सुसरा यो है ना, यो झोटा। अच्छा। भाई इसे ले ले तू। इन्ने हमारी नाक में दम कर दिया। अच्छा। अर देखे आज तो कतई चाला कर दिया था इसने। मेरे सुसरे ने पिछोंडे पे ऐसी टक्कर मारी, बस मेरा तो पिछोंडा ही टूट जाता, टूट जाता, वहीं गिर जाता। चल देखता हूँ भाई। हाँ भाई देख ले, मेरे सुसरे ने नाक में दम कर दिया। ओ भाई, अरे देखे भाई, बच के लात भी मारा है वो, वैसे और कुछ नहीं कहता। और कदी कदी टक्कर भी मार दे और कुछ नहीं कहता। उठा के फेंक देता है। हाँ। देख भाई जनरल। हाँ भाई। मैं तो इसमें तेरे को 100-100 के 10 दे सकूं। 100-100 के 10? हाँ। तो कितने हो भाई? ना, 1000 रुपए। 1000? अरे भाई, तू एक काम कर, तू हमें 1000 रुपए में 4 आने कम दे दे, पर तू हमें तावड़ करके दे दे, मैं सुसरे की शिकल नहीं देखना चाहता आज के बाद। अभी ले। हाँ। और 100 रुपए मेरा बढ़ा दे। ले भाई। ला। ए। ला भाई, जेवड़ा मेरे को दे मगर। हाथ जोड़ू, पैर पकड़ू। सुन। अरे, थम यो, अरे, थम तो सही। चलो। तमें पीसे दिल चाहिए? अरे, यहाँ आओ, यहाँ। अब देखो भाई, तमें पीसे चाहिए ना? हाँ। देखो, देखो कितना मोटा चूहा। अरे, पकड़ो। तुमने जो काम बताया था वो मैंने पूरा नोट नहीं किया। तुमने नोट किया था? वो बीच में ना रह गया है कुछ। तू मेरी कॉपी में से कर लेना। सालू, सालू, आजकल तू किन ख्यालों में खोई रहती है? नहीं, नहीं यार, ऐसी कोई बात नहीं है। अच्छा, अब घर चलते हैं, कल मिलेंगे। ओके, बाय। बाय, सालू। शिवम? शिवम, तुम दारू पी रहे हो? मैं दारू पीऊं या ना पीऊं, तुझे क्या मतलब? मैं जानती हूँ शिवम, जो तुम्हारे दिल में दर्द छुपा है, मगर ये दारू उस दर्द की दवा तो नहीं। दवा ना सही, जहर तो है दारू। क्या फर्क पड़ता है, इसे पी पी के मर ही तो जाऊंगा। भगवान के लिए ऐसी अशुभ बातें मत करो। जब तुम नहीं रहोगे तो मैं किसके सहारे जीऊंगी? क्यों, तेरा मेरा क्या रिश्ता है? वही जो रांझा का हीर के साथ, सोहनी का महिवाल के साथ, लैला का मजनू के साथ, दिल का रिश्ता। शिवम, शिवम, मैं तुमसे बहुत प्यार करती हूँ। क्यों, गांव के सारे छोरे मर गए के? नहीं शिवम, मैं सचमुच तुमसे बहुत प्यार करती हूँ। प्यार मोहब्बत, ये सब बेकार की बात है शालू। दुनिया में प्यार नाम की तो कोई चीज ही नहीं होती। मैं तुम्हारे बगैर जिंदा नहीं रह सकती। या तो आज तुम भी मुझसे प्यार का इजहार करोगे, नहीं तो मेरी लाश गांव में लेकर जाओगे। नाटक, एक और नाटक। अच्छी एक्टिंग कर लेती है, तुझे तो फिल्मों में होना चाहिए था। ये नाटक नहीं, सच्चाई है शिवम। अगर तुमने मेरे तीन गिनने तक प्यार का इजहार नहीं किया, तो मैं अपनी जान दे दूंगी। एक, दो, तीन। यू क्या कर रही है तू? पागल तो नहीं होगी सालू? प्यार करने वाले पागल ही तो होते हैं शिवम। सालू, तेरे प्यार ने मेरा दिल जीत लिया है। मैं भी तुझे प्यार करता हूँ सालू, हद से भी ज्यादा करता हूँ सालू। सारे जहां के सामने इकरार करूं मैं, सारे जहां के सामने इकरार करूं मैं, हद से भी ज्यादा छोरी तुझे प्यार करूं मैं, हद से भी ज्यादा छोरी तुझे प्यार करूं मैं। सारे जहां के सामने इकरार करूं मैं, सारे जहां के सामने इकरार करूं मैं, हद से भी ज्यादा छोरी तुझे प्यार करूं मैं, हद से भी ज्यादा छोरी तुझे प्यार करूं मैं। दिल पे कोई जोर नहीं चलता है, आज मैंने ये जाना। अपना लगने लगा वो मुझको, कल था जो बेगाना। अच्छा, क्या सच में? दिल पे कोई जोर नहीं चलता है, आज मैंने ये जाना। अपना लगने लगा वो मुझको, कल था जो बेगाना। अब तो हर पल ही बस तेरा, अब तो हर पल ही बस तेरा दीदार करूं मैं। हद से भी ज्यादा छोरी तुझे प्यार करूं मैं, हद से भी ज्यादा छोरी तुझे प्यार करूं मैं। मुझसे वादा किया जो तूने, सारी उम्र निभाइयो। अपने इस दीवाने को कभी छोड़ के ना जाइयो। मुझसे वादा किया जो तूने, सारी उम्र निभाइयो। अपने इस दीवाने को कभी छोड़ के ना जाइयो। तू कहीं बिछड़ न जावे मुझसे, तू कहीं बिछड़ न जावे मुझसे, हाँ नू ही डरूं मैं। हद से भी ज्यादा छोरी तुझे प्यार करूं मैं, हद से भी ज्यादा छोरी तुझे प्यार करूं मैं। मिलके हम ना कभी बिछड़ेंगे, आओ खा लें ये कसम। एक साथ ही जिएंगे, एक साथ मरेंगे हम। मिलके ना बिछड़ेंगे कभी हम, आओ खा लें ये कसम। एक साथ ही जिएंगे, एक साथ मरेंगे हम। अरे दिल क्या है ये जां भी, और दिल क्या है ये जां भी तेरे नाम करूं मैं। हद से भी ज्यादा छोरी तुझे प्यार करूं मैं, हद से भी ज्यादा छोरी तुझे प्यार करूं मैं। सारे जहां के सामने इकरार करूं मैं, सारे जहां के सामने इकरार करूं मैं, हद से भी ज्यादा छोरी तुझे प्यार करूं मैं, हद से भी ज्यादा छोरी तुझे प्यार करूं मैं। सारे जहां के सामने इकरार करूं मैं, सारे जहां के सामने इकरार करूं मैं, हद से भी ज्यादा छोरी तुझे प्यार करूं मैं, हद से भी ज्यादा छोरी तुझे प्यार करूं मैं। हद से भी ज्यादा छोरी तुझे प्यार करूं मैं। अरे रे रे रे, हद से भी ज्यादा छोरी तुझे प्यार करूं मैं। समझी? हाँ। बेटी सालू, बेटी सालू, मुझे आंगन में लिपाई करनी है, एक बाल्टी पानी तो भर ला। नहीं मम्मी, मैं पढ़ रही हूँ। बेटे, अब तू बच्ची नहीं रही है, अब तू बड़ी हो गई है। अच्छे बच्चे कहना मानते हैं, जा एक बाल्टी पानी भर ला, जा मेरे बच्चे जा। ठीक है मम्मी, अभी भरती हूँ। लेकिन माँ, म्हारा नल तो खराब पड़ा। अरे बेटी, शिवम हर के नल पे से भर ला जा। अरे, के होगा? अच्छे बच्चे ज्यादा देर तक सोया ना करते, जल्दी उठ के काम करा करें। पहले मेरा कान तो छोड़, काम वाम तो होता रहेगा, पहले मेरी बात तो सुन। हट, बेशरम। ले भाई झोटे, खा ले, खा ले। अरे खा ले भाई, अरे तू मर गया तो मैं मर जाऊंगा। अरे ना खाता। 1000 रुपए दे के तुझे लिया है। ना खाऊं ना। मर गया तो मैं मर जाऊंगा। ना खाऊं। ले, खा। ना खाऊं। अबे खा ले। ना खाऊं। इब्बी तो अच्छा लग रहा है तू काम करता हुआ। सब तेरे प्यार का असर है सालू। और अब तू जा, वहीं मिलेंगे ट्यूबवैल पे। ठीक है। अजी, मुझे तुम्हें कुछ दिखाना है, चलो तो सही। अरे, के बात होगी, पूरी रात तो पानी चलाया, अब दिन में भी ना सोण दे। हुआ कुछ ना, उधर देखो, आज तो सूरज पश्चिम से निकला है। तुम्हारा लाडला भाई काम कर रहा है। मुझे तो यूं लगे अब शिवम सुधर रहा है। रे, हमारा शिवम बिगड़ा ही कद था? भाई, कुछ खा ले, मैं तेरे हाथ जोड़ूं, तुझे 3 दिन हो गए हैं, कुछ खा ले। अरे नहीं खाता तो ले, मैं तुझे छोड़ के आऊं। अरे भाई जनरल, ओ जनरल। हाँ भाई शमीम, के बात है? भाई, तेरे झोटे ने तो कल से कुछ नहीं खाया, 2-3 दिन से। हाँ, 2-3 दिन से कुछ नहीं खाया? हाँ। रे तो तेरे तो मजे आ गए, बचत होगी। भाई, ये मेरी बचत ना करनी, अपना झोटा ले, अब मेरे पैसे दे दे। देख भाई, यो खोटा काम ना करे म्हारी गैल, हाँ। पैसे नहीं मिलते फिर। पीसे तो हमने उड़ा दिए अब। हाँ। तो पी ली। भैया, ले अपना झोटा, और तेरी मेरी सलाम। हैं? फायदा हो गया। अरे मेरे ससुरो, फायदा हो गया, यो राड़ की जड़ फेर म्हारे धोरै ही दे गया। अब बावला दोबारा बेच देंगे, फिर 1000 रुपए ले आएंगे। हटो, हटो, इसे बाहर। अब की बार मैं 500 ले लूंगा। फिर बोतल पीऊंगा। पता ना कहाँ रहगी, अब तक नहीं आई। शिवम। पता सालू, तेरे बिना मुझे कुछ भी अच्छा नहीं लगता। जहाँ भी देखूँ तू ही तू नजर आवे। तेरे बिन एक एक पल काटना बड़ा मुश्किल हो जावे। शिवम, अब तो मेरा भी वही हाल है। जहाँ भी देखूं, वहाँ तू ही तू नजर आवे शिवम मुझे। अगर तू मुझे ना मिला ना शिवम, तो मैं मर जाऊंगी शिवम, मैं मर जाऊंगी। ना सालू ना, आज तक तकदीर ने मुझे कुछ ना दिया। आंखें खुलने ते पहले माँ का प्यार छिन गया। बाप ते भी नफरत के अलावा मुझे कुछ ना मिला। पर सालू, तेरा मेरा ये प्यार तकदीर भी नहीं छीन सकती। तेरा ये हाथ सालू, जिंदगी भर तक नहीं छोड़ने का मैं, जिंदगी भर तक नहीं छोड़ने का। अरे साथ न छोड़ूं तेरा जब तक है दम में दम, साथ न छोड़ूं तेरा जब तक है दम में दम। शालू तेरी कसम, शालू तेरी कसम। रब से करूं दुआ मैं, तेरे साथ रहूं हरदम। रब से करूं दुआ मैं, तेरे साथ रहूं हरदम। सदा तेरे हों हम, चलूंगा, हाथ में लेके तेरा हाथ चलूंगा। हो, मैं भी तेरे साथ चलूंगा, हाथ में लेके तेरा हाथ चलूंगा। कितने भी चाहे देवे अब दुनिया हमें जख्म, कितने भी चाहे देवे अब दुनिया हमें जख्म, सदा तेरे हैं हम, सदा तेरे हैं हम। सदा तेरे हैं हम। सदा तेरे हैं हम। संग संग लूंगा तेरे सातों फेरे। सारी खुशियाँ कदमों में तेरे। हाँ, हाँ, संग संग लूंगा तेरे सातों फेरे। सारी खुशियाँ कदमों में तेरे। अब मेरी यही तमन्ना, तेरी बाहों में निकले दम। अब मेरी यही तमन्ना, तेरी बाहों में निकले दम। शालू तेरी कसम। सदा तेरे हैं हम। सदा तेरे हैं हम। सदा तेरे हैं हम। साथ न छोड़ूं तेरा जब तक है दम में दम। रब से करूं दुआ मैं, तेरे साथ रहूं हरदम। सदा तेरे हों हम, सदा तेरे हों हम। रब से करूं दुआ मैं, तेरे साथ रहूं हरदम। साथ न छोड़ूं तेरा जब तक है दम में दम। सदा तेरे हों हम, सदा तेरे हों हम। सदा तेरे हों हम, सदा तेरे हों हम। सदा तेरे हैं हम, सदा तेरे हैं हम। सदा तेरे हों हम, सदा तेरे हैं हम। मानद, 2 रुपए की प्याज, 3 रुपए की हरी मिर्च। मामा, मैंने सालू को शिवम के साथ देखा। कहाँ? वे दोनों आपस में गले लग रहे थे। हे भगवान, इस लौंडिया ने तो कहीं का नहीं छोड़ा हमें। अब के होगा शालू की माँ? अजी तुम चिंता मत करो, आ जान दो उसे घर, मैं आपे ही समझा लूंगी। तुम क्यों चिंता कर रहे हो? चिंता क्यों ना करूं शालू की माँ, माँ बाप की सबसे बड़ी जद बेटी होवे जो घर से ठीक ठाक विदा हो जाए। शायद हमारी परवरिश में कोई कमी थी जो आज हमें ये दिन देखना पड़ा है। पिताजी नमस्ते, मम्मी जी नमस्ते। कहाँ थी तू इब लोग? चल भीतर को चल। माँ, माँ, मैं ममता के घर कॉपी लेण गई थी। ममता के घर कॉपी लेने गई थी? करमजली, झूठ बोलते तुझे शर्म नहीं आ रही? यूं नहीं कह रही कि उस आवारा शिवम की गैल थी? नहीं माँ, मेरा यकीन कर, ऐसी कोई बात ना है। मैं उससे बहुत प्यार करूँ हूँ, शिवम भी मुझसे बहुत प्यार करे। प्यार करे? बड़े छोटे का लिहाज ना रहा तुझे। तर तर जीभ चला रही है, जबान लड़ा रही है। आज से तेरा घर से निकलना बिल्कुल बंद। नहीं माँ, मैं उसके बगैर जिंदा नहीं रह सकती। मैं उससे बहुत प्यार करूँ हूँ माँ, और वो भी मुझसे बहुत प्यार करे। तू ऐसे नहीं मानेगी, चल भीतर। कहाँ जा रही है सालू? माँ, पाणी लाऊं? रहण दे, ले आऊंगी मैं अपने आप, तू अपना काम कर। शशि, तू जा भीतर चाय पी ले। लो जी, चाय पी लो। सालू के पापा, यू बात तो हद से ज्यादा गुजर गई। अब के होगा? अब के होगा शालू की माँ? अब तो हमारी इज्जत जब ही बच सके है, जब हम शालू की शादी जल्द से जल्द कर दें। सही कह रहे हो जी। के के अरमान थे मेरे कि इसकी शादी में यूं करेंगे और यूं करेंगे, सब मिट्टी में मिला दिए इस लड़की ने। अब मैं रामस्वरूप के पास जाता हूँ फोन करने और उससे कहूँगा, भाई, जो लड़का तूने दिखाया है, वो लड़का हमें पसंद है। पर सालू के पापा, वो तो घणी दूर है। और कोई रास्ता भी तो नहीं है शालू की माँ। घणे घणे दिनों में मिलना होए करेगा छोरी ते। दूर की वजह से ही तो मन्ने टाल करी थी, लेकिन अपनी इज्जत बचानी है तो इसके अलावा कोई चारा भी तो नहीं है। तो ठीक है सालू के पापा, तम उसे फोन कर दो और यो समझा दियो, चार आदमी बारात में लाए और हम झेड़ पेड़ शादी कर देंगे। उसे तो सब मंजूर है शालू की माँ, वो तो उसे कुछ भी ना चाहिए। पर सालू के पापा, कहीं ये शिवम का बच्चा बखेड़ा तो ना डालेगा शादी में? जो तकदीर को मंजूर होगा, होगा वही। पर मैं उसके बाप से मिल लूंगा, वही उसका कुछ करेगा। शिवम! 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 अरे, के होगा? तू यहाँ काम करण लग रहा और वो गांव में चाला हो गया। अरे, कुछ बताओगा भी? भाई, वो सालू को देखने वाले आए थे और रिश्ता पक्का करके भी चले गए। चले गए? सालू को देखने आए थे? अरे, तन्ने अपनी आंखों से भी देखा? हाँ भाई, हम दोनों ने अपनी आंखों से देखा। देखा? ऐसा नहीं हो सकता। सालू मेरी है और मेरी ही रहेगी। उसे मेरे तै कोई अलग नहीं कर सकता, कोई अलग नहीं कर सकता। भाई मरियल, अब पता नहीं क्या होगा। वही होगा जो तकदीर में लिखा होगा। आ चल। शालू, शालू। अरे ओ, वहीं थम जा। अगर एक कदम भी आगे बढ़ाया ना, तो अंजाम अच्छा ना होने का। मैं सालू से मिलने आया हूँ और उससे मिले बिगर नहीं जाऊंगा। शिवम, तन्ने तो कतई हद कर दी। तू निकल जा फौरन यहाँ से, तेरी भलाई इसी में है। आज चाहे आंधी आ जावे, चाहे तूफान, मैं सालू से मिले बिगर नहीं जाऊंगा, किसी कीमत पर नहीं जाऊंगा। ये ऐसे ना माने सालू के बापू, तम थाने जाओ, रिपोर्ट कराओ, इसकी अकल तभी ठिकाने आएगी। तू ठीक कह रही है सालू की माँ, मैं भी जाता हूँ। मैं थारे आगे हाथ जोड़ता हूँ, बस एक बार, बस एक बार मुझे सालू से मिलने दो। तुझसे सालू कतई मिलना ना चाहवे। ये बात मैं सालू के मुंह से सुनना चाहता हूँ। तो ठीक है, तू यहीं ठहर, अभी लेके आई सालू को। सालू, सालू बेटी, म्हारी इज्जत अब तेरे हाथ में है। चाहे तू इसे बचा ले और चाहे तू इसे लीलाम कर दे मेरी बेटी। माँ, मुझे प्यार की सजा क्यों दी जा रही है माँ? मैं शिवम ते बहुत प्यार करूँ माँ, मैं बहुत प्यार करूँ शिवम ते। ठीक है, अगर तू उसे यहाँ से जाने को ना कहेगी या उससे तू कोई संबंध रखेगी तो मेरा और अपने बाप का मरा हुआ मुंह देखेगी। नहीं, नहीं माँ, ऐसा मत कह माँ। तो ठीक है, जा, जाके कह दे शिवम से कि तू उसे भूल चुकी है, तोड़ दे प्यार का संबंध। माँ, मुझसे मेरे प्यार की बहुत बड़ी कीमत मांग ली। बेटी, इज्जत प्यार से ज्यादा कीमती होवे। जाके कह दे शिवम से। चल, ले आ गई सालू, पूछ अब इससे के पूछना। सालू, बता तू इन्हें, तू मुझसे कितना प्यार करे? प्यार? कैसा प्यार? तू पागल हो गया है शिवम। मैंने तेरी गैल हमदर्दी की दो बोल के बोल लिए, तुझसे चार बातें के कर ली, तू उसे प्यार समझ बैठा? मैंने तो तेरी गैल दिल्लगी करी थी शिवम, सिर्फ दिल्लगी। अरे तू मुझे पागल समझती है जो मैं तेरे पे यकीन कर लूंगा? अगर तू अंगारों पर चलकर यो बात कहवे ना, तो भी मैं यकीन ना करूं। सालू, मैं जानता हूँ तू मुझसे कितना प्यार करती है। मैं तुझसे प्यार नहीं करती शिवम। तू इसी वक्त मेरे घर से निकल जा शिवम, इसी वक्त मेरे घर से निकल जा। और तू कभी मुझे अपनी शक्ल मत दिखाइयो शिवम, कभी अपनी शक्ल मत दिखाइयो मुझे। मैं जानता हूँ सालू, तू अपनी जुबान ना, तू अपने माँ बापों की जबान बोल रही है। सुना नी तन्ने सालू ने के कहा? अब दफा हो ले यहाँ से, चल। इब तो मैं जा रहा हूँ, पर मेरी एक बात कान खोलकर सुन लो, सालू मेरी है और मेरी ही रहेगी। अगर इस घर में किसी और की बारात आई, तो इस घर को जलाकर शमशान बना दूंगा। राम राम भाई विक्रम। आ भाई रामेश्वर, आ, आ बैठ। चाचा राम राम। और सब ठीक ठाक हैं? अरे ठीक ठाक क्या है विक्रम भाई? क्यों, के बात होगी भाई? वो तुम्हारा लड़का जो है शिवम, उसने तो हमारा जीना दूभर कर रखा है। के करा भाई उसने इब? वो घर गया था और हमें दे गया धमकी। यूं कह रहा, तू अपनी लड़की की शादी नहीं कर सकता, और तूने अपनी लड़की की शादी कहीं और करी तो उस पामणे को मारूं और तुझे ही मारूं। इसा है भाई, तेरी इज्जत और म्हारी इज्जत जो है ना, अलग-अलग ना है। तो ठीक है। ठीक है, तू जाके छोरी का ब्याह कर, अर ले मैं इब्बे देखूं उसने। ठीक। पिताजी, खाना खा लो। पिताजी, तम चिंता ना करो, सब ठीक हो जागा। चिंता, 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 चिंता कैसे ना करूं बेटा? परसों को रामेश्वर के यहाँ बारात आवेगी अर शिवम को कुछ पता चल गया अर उसने कुछ गड़बड़ कर दी, तो हम तो कहीं के नहीं रहने के भाई। शिवम को अगर पता लग गया कि उसकी शादी परसों चुपचाप से हो रही है, तो वो जमीन आसमान एक कर देगा। और उसे पता लगने से पहले ही भूस वाले कोठे में बंद कर दो, ना वो बाहर होगा और ना ही कुछ कर सकेगा। शादी के बाद में कदी तो खुलेगा, फिर क्या होगा, सोचती हो? कुछ ना होगा, थोड़े दिन सिर पैर पटकेगा और बैठ जाएगा। शादी तो आराम से हो जाएगी। पर बहू, उसे बंद कैसे करेंगे उस कमीण को? वो ऐसे ही थोड़ी बंद हो जावेगा। वो तो आप मेरे पे छोड़ दो पिताजी, आगे आगे देखो होता है क्या। देवर जी, लो दूध पी लो। मैं ना पीता। अरे पी लो ना, वैसे भी तुमने सुबह से कुछ नहीं खाया। गरम गरम है, पी लो। जब मैंने कह दिया मैं ना पीता। अरे म्हारी खातर ना, शालू की खातर ही पी ले। पी लियो, मैं रख के जा रही हूँ। लो, संभालो इसे, ये तो गया 12 घंटों के लिए। मेरे भाई शिवम, ये तेरा क्या हाल हो गया भाई शिवम? मेरे भाई शिवम, ये तेरा क्या हाल हो गया भाई? अरे जनरल! अरे जनरल! ओ जनरल! अरे बाहर निकल! अरे कहाँ मर गया? अरे यार, उनके तो सालू की शादी होण लग रही, और उनके ऐन टाइम पे जनरल भी पता नहीं कहाँ मर गया। चल, शिवम को बताते हैं। चल, हम दोनों ही चल रहे। आ। कहाँ हुआ यार? यहाँ भी नहीं है। ऊपर, ऊपर चलते हैं। चल। पीछे, पीछे। अच्छा, अच्छा। रे, यो कोठा तो साला खुला रहा है, इसमें ताला। उरा तो ठीक कह मरियल, मुझे तो इसके घर वालों की कुछ ना कुछ चाल लगे इसमें। खिड़की में को देखेंगे। शिवम, ओ शिवम। अरे मरवाओगा, चुप हो जा। चिट्ठी गेर दे, इसे सारी बात पता चल जाओगी। तू झुक। खड़ा हो, उठा। चल। तेरे में तो मौज भी बहुत है। उठा। सच में बहुत वजन है तेरे में तो, किससे। आशिकों की लिख दी रब्बा कैसी ये तकदीर, आशिकों की लिख दी रब्बा कैसी ये तकदीर। कहीं बेचारा रांझा तड़पे, कहीं पे तड़पे हीर। कहीं बेचारा रांझा तड़पे, कहीं पे तड़पे हीर। आशिकों की लिख दी रब्बा कैसी ये तकदीर, आशिकों की लिख दी रब्बा कैसी ये तकदीर। कहीं बेचारा रांझा तड़पे, कहीं पे तड़पे हीर। बेचारा रांझा तड़पे, कहीं पे तड़पे हीर। कभी सूली पे चढ़ाए, कभी कांटों पे चलाए, मोहब्बत करने वालों पर सितम ये दुनिया ढाए। कभी सूली पे चढ़ाए, कभी कांटों पे चलाए, मोहब्बत करने वालों पर सितम ये दुनिया ढाए। कभी सूली पे चढ़ाए, कभी कांटों पे चलाए, मोहब्बत करने वालों पर सितम ये दुनिया ढाए। दो दिलों के बीच में दुनिया बनती क्यों है लकीर, दो दिलों के बीच ये दुनिया बनती क्यों लकीर। कहीं बेचारा रांझा तड़पे, कहीं पे तड़पे हीर। कहीं बेचारा रांझा तड़पे, कहीं पे तड़पे हीर। जिसका हो यार जुदा, जिसका हो प्यार जुदा, दर्द तो वो ही जाने जिसका दिलदार जुदा। जिसका हो यार जुदा, जिसका हो प्यार जुदा, और दर्द तो वो ही जाने जिसका दिलदार जुदा। हाय, जिसका हो यार जुदा, जिसका हो प्यार जुदा, और दर्द तो वो ही जाने जिसका दिलदार जुदा। समझ ले दुनिया समझ सके तो दीवानों की पीर, समझ ले दुनिया समझ सके तो दीवानों की पीर। कहीं बेचारा रांझा तड़पे, कहीं पे तड़पे हीर। कहीं बेचारा रांझा तड़पे, कहीं पे तड़पे हीर। जब कोई प्यार करे, किसी पे एतबार करे, ज़माना फिर क्यों उनका जीना दुश्वार करे। जब कोई प्यार करे, किसी पे एतबार करे, ज़माना फिर क्यों उनका जीना दुश्वार करे। ये प्यार ही अपना मांगे, ना मांगे कोई जागीर। प्यार ही अपना मांगे, ना मांगे कोई जागीर। कहीं बेचारा रांझा तड़पे, कहीं पे तड़पे हीर। कहीं बेचारा रांझा तड़पे, कहीं पे तड़पे हीर। आशिकों की लिख दी रब्बा कैसी ये तकदीर, आशिकों की लिख दी रब्बा कैसी ये तकदीर। कहीं बेचारा रांझा तड़पे, कहीं पे तड़पे हीर। बेचारा रांझा तड़पे, कहीं पे तड़पे हीर। कहीं बेचारा रांझा तड़पे, कहीं पे तड़पे हीर। कहीं बेचारा रांझा तड़पे, कहीं पे तड़पे हीर। ए हरिया, ए यार, ब्याह भी कर लाया, हैं? आज जम के पी। पियो भाई, खूब पियो, जम के पियो। क्या ब्याह कर लाया? जब तक ठाकुर साहब हैं, मुझे कोई परवाह नहीं, पियो। क्यों रे यार, बहुत अच्छा है तू। ना भाई ना। ना, ना। हरिया यार, तेरी बात ना समझ में आती। हरिया के लिए तो तम पहले हो, हम तो यारों के यार हैं। जा यार, भाभी बाट देख रही होगी। आ, मेरे पास बैठ, बैठ जा। नहीं, हर पति अपनी पत्नी के लिए भगवान होता है और पत्नी अपने पति के कभी सिरहाने नहीं बैठती। मेरी जगह तो आपके कदमों में है। ओह, तो मैं तेरा भगवान हूँ, हैं? तू मेरी हर बात मानेगी, हर बात मानेगी। मेरा मन कर रहा है तू नाच, तू नाच, मैं देखूंगा। जब तक है जान, जाने जहां, तू नाचेगी, तू नाचेगी, नाच। तू तो कहती थी मैं तेरी हर बात मानूंगी, बस मान गई। नाच, मैं कहता हूँ नाच। कहाँ गई थी तड़की तड़क, हाँ? कहाँ गई थी? मैं वो मंदिर गई थी। हरामजादी, क्यों गई थी मंदिर, हाँ? क्यों गई थी? भगवान को देखने गई थी या उसे पूजने गई थी? कहाँ है भगवान, हैं? कहाँ है भगवान? कोई भगवान नहीं। अगर भगवान होता तो मेरी बेकसूर माँ फांसी पे ना चढ़ती। अगर भगवान होता तो एक छोटा सा बच्चा जो अपने पैरों पे चल भी नहीं सकता था, वो दर दर की ठोकरें ना खाता। कोई भगवान नहीं। भगवान देखना है ना तो चल, आ मेरे गैल, आ, चल मेरे साथ, आ। तुझे दिखाता हूँ भगवान, आ, चल, चल, चल। छोड़ दो मेरा हाथ। हाय, कैसे हैं इसके माँ बाप, छोड़ दो मेरा हाथ। जो इस कसाई के साथ ब्याह दी। इस बेचारी की तो तकदीर ही फोड़ दी। भगवान देखना है ना, ये है भगवान। पाँव छूने हैं ना, इनके छू। पूजना है ना, इन्हें पूज। जिन्होंने गैर को अपने से ज्यादा चाहा, वे ये हैं। इस दुनिया में मेरे भगवान सिर्फ ये हैं, ये। और आज के बाद तेरे भी। अरे हरिया, क्या हो रहा है यो? क्यों उठा के लाया इसे? और वो भी इस हाल में? तुझे शर्म नहीं आई? ठाकुर साहब, ये वो ठाकुर साहब। जा, जा, ठीक है, इसे ले जा, और आज के बाद कदी इसे परेशान मत करना। क्यों री छोरी, हरिया के घर में किस बात की कमी है तेरे लिए? और अगर कोई कमी हो तो बेझिझक होके हमसे बोल दे, तेरी हर कमी को पूरा करेंगे हम। सुणा तन्ने, ये हमारे देवता हैं। चल, इब घर चल। बलवंत! के बात है भाई? तूने हरिया की घरवाली को देखा? हाय, क्या लग रही थी जालिम। पता नहीं हरिया जैसे लंगूर के हाथ हूर कहाँ से लग गई। वो तो हमारे दिल की राणी बनने लायक थी। शालू, शालू। शिवम, तुम क्यों आए हो यहाँ शिवम? मैं कहती हूँ चले जाओ यहाँ से। शालू, मैं तुझे लेण आया हूँ, चल मेरे साथ। तुम समझते क्यों नहीं हो शिवम? तुम्हारा मेरा कोई रिश्ता नहीं है। तुम चले जाओ यहाँ से, चले जाओ यहाँ से। किसी दूसरे के नाम का सिंदूर भर लेने से प्यार तो खत्म नहीं हो जाता शालू। पोंछ दे, पोंछ दे सिंदूर और लिकाड़ के फेंक दे मंगलसूत्र। मेरा ब्याह हो चुका है शिवम, मैं किसी की पत्नी हूँ और तुम एक भारतीय नारी से उसके पति का सिंदूर पोंछने के लिए कह रहे हो। मुझे गलत मत समझो शालू। चले जाओ शिवम यहाँ से, चले जाओ और फिर कभी मत आना शिवम, फिर कभी मत आना। शालू, मैं तुझे दिल से प्यार करता हूँ, तहे दिल से प्यार करता हूँ। मैं तुझे प्यार करता हूँ। हाँ शिवम, ये सच है, मैं भी तुमसे प्यार करती थी। मैंने भी तुम्हारे दुल्हन बनने के सपने देखे थे। लेकिन शिवम, अब मैं किसी की अमानत हूँ। तुम यहाँ से चले जाओ शिवम, मैं तुम्हारे हाथ जोड़ती हूँ शिवम। मैं तुम्हारे हाथ जोड़ती हूँ शिवम, तुम यहाँ से चले जाओ। तुझे मेरी कसम है शिवम, अगर तू मुझसे प्यार करता है ना, तो यहाँ कतई मत आइयो शिवम, यहाँ कतई ना आइयो। दर्द जुदाई सह ना सकूं, यार बिना मैं रह ना सकूं। दर्द जुदाई सह ना सकूं, यार बिना मैं रह ना सकूं। यार बिन जी ना पाऊंगा, हाय मैं तो मर जाऊंगा। यार बिन जी ना पाऊंगा, हाय मैं तो मर जाऊंगा। दर्द जुदाई सह ना सकूं, यार बिना मैं रह ना सकूं। दर्द जुदाई सह ना सकूं, यार बिना मैं रह ना सकूं। यार प्यार बिन जी ना पाऊंगा, हाय मैं तो मर जाऊंगा। यार बिन जी ना पाऊंगा, हाय मैं तो मर जाऊंगा। नजरें देखें राह तुम्हारे, ये तो बाट देख के हारे। नजरें देखें राह तुम्हारे, ये तो बाट देख के हारे। बहने लगा अब आंखों से लहू, यार बिना मैं कैसे रहूं। दर्द जुदाई सह ना सकूं, यार बिना मैं रह ना सकूं। यार बिन जी ना पाऊंगा, हाय मैं तो मर जाऊंगा। यार बिन जी ना पाऊंगा, हाय मैं तो मर जाऊंगा। किस्मत ने क्या खेल दिखाया, हो गया अपना पल में पराया। किस्मत ने क्या खेल दिखाया, हो गया अपना पल में पराया। और क्या मैं अपने दिल की कहूँ, यार बिना मैं कैसे रहूं। दर्द जुदाई सह ना सकूं, यार बिना मैं रह ना सकूं। यार बिन जी ना पाऊंगा, हाय मैं तो मर जाऊंगा। यार बिन जी ना पाऊंगा, हाय मैं तो मर जाऊंगा। दर्द जुदाई सह ना सकूं, यार बिना मैं रह ना सकूं। दर्द जुदाई सह ना सकूं, यार बिना मैं रह ना सकूं। यार बिन जी ना पाऊंगा, हाय मैं तो मर जाऊंगा। यार बिन जी ना पाऊंगा, हाय मैं तो मर जाऊंगा। यार बिन जी ना पाऊंगा, हाय मैं तो मर जाऊंगा। हाय मैं तो मर जाऊंगा। यार बिन जी ना पाऊंगा, हाय मैं तो मर जाऊंगा। सालू के पापा, सालू की शादी को 15 दिन हो गए, छोरी का कुछ अता पता तो ले आओ। हाँ, सोच तो यही रहा था शालू की माँ। सोचना वोचना छोड़ो, तम चले जाओ। अच्छा, चल तो मैं इतने तैयार हूँ, तू लाली के लिए खाणे वाणे का सामान बांध ले। ठीक है, बांध रही हूँ। यार बिन जी ना पाऊंगा। हाय मैं तो मर जाऊंगा। हैं? क्या हुआ मेरी बच्ची? मत छुओ मुझे। हाँ। मैं आपके हाथ जोड़ती हूँ, मुझे मत छुओ। बेटे, मैं तेरा बाप हूँ। बता मुझे क्या बात हुई है, सारी बात बता। मुझे हाथ मत लगाओ, मैं हाथ जोड़ती हूँ आपके, मुझे हाथ मत लगाओ। ना मेरी बच्ची ना, मुझे बता, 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 मुझे बता क्या बात है? पिताजी, मुझे यहाँ से ले चलो पिताजी, मुझे यहाँ से ले चलो, मुझे यहाँ से ले चलो। ना, घबरा मत बेटा, मैं हूँ ना। ले चलो पिताजी। ना बेटा ना, घबरा मत, घबरा मत, मैं हूँ ना, मैं ले चलूंगा, चिंता मत कर। पिताजी, आपके फैसले को मैंने अपनी मांग का सिंदूर बनाया, लेकिन वो इंसान नहीं है पिताजी, वो इंसान के नाम पे एक कलंक है, एक धब्बा है पिताजी। एक दिन वो मुझे ठाकुर के पास ले गया था। तम लोग जाओ यहाँ ते, मुझे हरिया से अकेले में बात करनी है। हरिया, अगर हमारे मनपसंद चीज तुम्हारे पास हो और मैं तुझसे मांगूं, तो क्या तू मुझे देगा? ठाकुर साहब, मेरा क्या है, सब कुछ आप ही का तो है। अगर कोई है इस दुनिया में जिसे मैंने सबसे बढ़कर माना, तो वो आप हैं। अगर आप मेरी जान भी मांगोगे, तो मैं हंस कर दे दूंगा। तै समझ, मन्ने तेरी जोरू चाहिए। तेरी जोरू पे हमारा दिल आ गया और अब मैं उसे भुला नहीं सकता। ठाकुर साहब, मैंने आपको अपना भगवान माना है। अगर आप कहो, हरिया अपनी खाल उतार के जूते पहरा, तो भी मैं आपको पहराता। मेरा क्या है, सब कुछ आप ही का तो है। ठाकुर साहब, ये रही आपकी मनपसंद चीज। आ मेरी बुलबुल, मेरे सीने ते लग जा। मेरी इज्जत के साथ मत खेलो ठाकुर साहब, मैं आपके हाथ जोड़ती हूँ, आपके पैर पड़ती हूँ। मुझे छोड़ दो ठाकुर साहब, मुझे छोड़ दो। आ, आ, मेरे गले लग जा। आ, नहीं ठाकुर साहब, आ, मेरे गले लग जा। हरिया में के रखा है? आ। अगर किसी ने आगे बढ़ने की कोशिश की तो मैं अपनी जान दे दूंगी। आगे मत बढ़ना। जाने दो इसे। ससुर जी, प्रणाम। घर पे सब ठीक है? अपने ये गंदे हाथ मत लगा मुझे। ओ, मैं तो भूल ही गया था, मैं तो अपवित्र हूँ। जय हो, आप देवता हो और मैं राक्षस। मैं आपको कैसे हाथ लगा सकता हूँ? कहाँ जा रहे हो? तू कौन है पूछने वाला? तेरा हमारा कोई रिश्ता नहीं है। हट जा मेरे सामने से। जाओ, जाओ, जाओ। कहाँ जा रहे हो? बुड्ढे, इसकी लाश लेके जावेगा तू, हैं? यूं चाह तू, इसकी लाश लेके जावेगा? क्या चाह तू? तेरे बाप के टुकड़े करके उसके घर भिजवा दूं? यूं चाह तू? इसे समझा दे। मैं यूं खून खराबा नहीं चाहता, वरना। बेटा शिवम, शिवम बेटा, मुझे माफ कर दे बेटा। जो कुछ था मेरे पास, वो तो तुमने मुझसे छीन लिया। अब के लेण आए हो? बेटा, बेटा शालू। सालू, क्या हुआ मेरे सालू को? सालू! तेरा शिवम आ रहा है! सालू, दो गिलास पानी लाना। सालू, सुनाई नहीं देता क्या? दो गिलास पानी। पानी लाने में इतना टाइम लगता है? तेरे से कोई भी काम ढंग से नहीं होता, हैं? चल, अंदर को टल जा। सालू, सालू। ओए, कौन है तू? और क्या लेण आया यहाँ? मैं पूछ रहा हूँ, सालू कहाँ है? ओ, तो तू सालू को लेण आया है, हैं? तो वो बुड्ढा माना ना और तुझे भेज दिया और तू भी आ गया मौत के मुंह में। ओ देख, देख, तेरा यार आया तेरे ते मिलने के लिए। के रिश्ता है तेरा सालू से, हैं? मैं तेरे मुंह नहीं लग रहा, मुझे यूं बता सालू कहाँ है? तू मुझसे कहाँ बात करेगा, तू तो अपनी यारनी तै बात करेगा। तेरी आंखों से लगता है तू दीवाना है उसका, है? दीवाना। तू मौत के मुंह में आ तो गया, लेकिन मौत के मुंह से निकलना इतना आसान नहीं। ठाकुर साहब, ठाकुर साहब। अरे हरिया, म्हारे गांव में म्हारे होते हुए तेरी हालत किसने की? ठाकुर साहब, वो हरामजादी अपने यार के साथ भाग गई। तू चिंता ना कर हरिया, म्हारे होते हुए म्हारे इलाके से बाहर लिकड़ना आसान नहीं। अरे बलवंत, हरिया की छोरू को एक हरामजादा लेके भाग गया है, रोको उसे। मुझे जिंदा या मुर्दा हर हाल में चाहिए। आप चिंता मत करो भाई, मैं अभी देखता हूँ साले को। बलवंत भैया, वो मुझे मुर्दा नहीं, जिंदा चाहिए, क्योंकि वो मेरा शिकार है, मेरा। हरिया, तू फिकर मत कर। अरे ओ कलुआ, सांगा रांगा, बाहर लिकड़ के आओ। जी ठाकुर साहब। ट्रैक्टर निकालो, पकड़ना है साले को। अब क्या होवेगा शिवम? वे तो हमारे पीछे आ रहे हैं। अभी बताता हूँ हरामजादा को। चलो। तू भीतर जाके देख, भीतर तो ना घुस गए दोनों। बहुत तीस मार खां समझता है ना तू अपने आप को? अब बोल, अब बोल, तुझे कौन बचावेगा? मेरी क्या पूछता है तू, अपनी सोच अपनी। शिवम का रास्ता आंधी और तूफान कोई नहीं रोक सकता। शिवम अपना रास्ता खुद बनाता है। गोरे, मारो सारे को मारो। अरे शिवम भैया, इतनी भी जल्दी क्या है भाई? अरे वो देखो, हुआं तुम्हारी बुलबुल कैसे फड़फड़ा रही है। अरे तनी हथवा तो छोड़ दो भैया शिवम, छोड़ दो भैया, छोड़। अरे बुड़बक, इतना सुंदर लड़की का मुंह झांप रखा। हट, हट, हट। आय हाय हाय। कजरा रे, कजरा रे, तेरे कारे कारे नैना। गुड्डू बिहारी! कांटा लगा रे। क्यों रे शिवम? हैं? बहुत तीखी है ये। अगर तूने दोबारा सालू को हाथ लगाया, तुझे इतना मारूंगा, इतना मारूंगा कि तुझे पहचानने से तेरे बिहार वाले इनकार कर देंगे। एक बिहारी सब पे भारी। मारेगा तू मुझे? तू मारेगा मुझे? मार ना, मार ना मुझे। ए, मार ना, मार, मार रे, मार मुझे, मारता क्यों नहीं? मार मुझे। देख गुड्डू बिहारी, इस वक्त मैं लड़ने के मूड में नहीं हूँ। अच्छा? बात को समझ, अब तू हमें जाण दे, तेरा मेरा हिसाब हम बाद में चुका लेंगे। जा, जा भाई, जा, जा, जा। शिवम, ओ शिवम, जरा एक बात तो हमारी सुन। मुझे मारेगा, मुझे मारेगा तू बिहारी? उन्हें, यहीं कहीं छुपे होंगे वो। हरामजादे, जितना भाग सकता है भाग, आज तू अपनी मौत से नहीं बच पाएगा। अबे तू क्या मुझे मारेगा? तुझे तो यो शिवम मारेगा, शिवम। छोड़ दो मुझे। कहाँ चली? हैं? छोड़ दे मुझे। क्यों बे कुत्ते के पिल्ले, तूने क्या समझा था? तू मेरी जोरू को लेकर भाग जाएगा? ला रे कलुआ, तलवार ला। अगर हमारे इलाके में कोई जंगल का शेर भी आता है तो कुत्ता बनकर आता है। और तेरी ये मजाल कि तू हमारे ही घर में घुसकर हमारे ही आदमी की जोरू को ले भागा। 100 कुत्ते मिलकर भी एक शेर का शिकार नहीं कर सकते ठाकुर। आज तुम सबको ऐसी भयानक मौत मारूंगा जिसे देखकर यमराज भी कांप उठेगा। ठाकुर साहब, बातों में टाइम मत खराब करो, इस छोरे को यहीं खत्म कर दो। साले, आज तेरे साथ तेरी मासूका की चिता भी यहीं जलेगी। जुबान को लगाम दे ठाकुर के दल्ले, मैं तेरा यहीं खून पी जाऊंगा। बे चुप! शिवम! देखो। चिंता ना करे, तेरे यार आ लिए हैं। शिवम, हम आए हैं। ये आज सालों को छोड़ने के नहीं, आज छोड़ने के नहीं, सालों को मार के रहेंगे। अरे मेरे ससुरो उतर जाओ। अरे मारे सूरज मारो। मारो साले को, मारो साले। चल मेरे घोड़े, चल मेरे घोड़े। हो गया, पप्पी। एक और। एक और। तू भी रुक जा। शिवम! शिवम। शालू। शिवम। इस सरकारी सांड को खत्म कर दूंगा आज मैं। अरे इसे छोड़ भाई, दिखे सारे मर लिए। मर गया। चल देख। आजा। शिवम को भी तो देख ले। चलो। हाँ। चल। उस्ताद जी, उस्ताद जी। भाभी, आज तो। उस्ताद जी। भाई, अब एक बात मेरी भी सुन लो। भगवान के घर देर है, पर अंधेर नहीं है। यू प्यार एक न एक दिन आदमी की तकदीर जरूर बदल देता है, समझे?